सज्जनों, जीवन में विचार करना चाहिए। देखव, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। भगवान घलो विचार करत हे अयोध्या में, है नी? का विचार करत हे? सीता जी के साथ वार्तालाप होइस कि हे सीता, हमर जो जन्म होए हे, है नी, हमर जो काम के लिए हमन अवतार ले हन, जे कार्य के लिए। अभी हमर युवा साथी संचालक मित्र किहिस, भगवान ह काबर जन्म लेथे, हैं? तो तुलसीदास जी लिख दे त जान डारे। कइसे? काबर ये धरती पाप से भारी हो जाथे, अत्याचार बढ़ जाथे, तब भगवान जन्म लेथे। राक्षस मन बढ़ जाथे, साधु संत महात्मा के ऊपर अत्याचार होथे। चार ठन जब धरती में दुख पाथे, का का चार ठन हे? विप्र धेनु सुर संत हित, अजि लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, यह माया गुण गोर।